रजनी। आई। वो मैं कहूँ था, वो गोदाम बेचणा काढ राख्या है ना, उसकी बात करके आऊँ हूँ। अर जाया जुया सविता का तेरा छोरा भी देख आऊँगा। ठीक सै, जा आओ, फिर आओगे कद? 2-3 दिन तो लग जांगे। 2-3 दिन? और के? इसे कित जाओगे? अम्बाला जाणा पड़ेगा। ठीक सै, वो एडमिशन के रुपये मांगे थी, वे तो करवा दियो खाते में। ठीक सै, करवा दूंगा मैं। ठीक है, जा आओ, पहुँच के फोन कर दियो। ठीक है मौसी, जाऊँ फिर मैं कॉलेज में। ठीक सै, फीस की तेरे पापा ने बोला तड़के करवा दूंगा, ठीक सै? आज फिर दाल बना दी थमने, बेरा मैं दाल ना खाया करूँ। फिर तेरे पापा और सब्जी कोनी खावे। कोई ना, तू तो बाहर खा लेगी, वो बाहर भी ना खा किमे। कह दियो बाबू ने, फीस करवा देगा कल ते। आज करवा दूंगी तेरे मामा पे, तेरे पापा करवावेगा जब देख लेंगे। ठीक है, जाऊँ मैं। कित जा रहा था रे? आड़े था मैं तो, रिश्तेदार कित है? वो तो इब्बे लिकड़्या है, गाम जा के। के था? कित गया? कितनी काण में आओगा? 2 दिन में आओगा, के बात होगी? 2 दिन में? किते गाम काम गया है और गाम गमीणे जाए ओड़े नू ही आ जाएंगे, के बात है? डॉक्टर का फोन आया था। डॉक्टर का? कौन सा का? जित स्वीटी एडमिट थी और ठीक होगी वा। फिर या तो अच्छी बात है। अच्छी बात सै, मन्ने भी लाग, अच्छी खुशी मन्ने भी हो है, पर उस तै फालतू दुख की बात है। क्या हो गया? बात तो बता किमी। डॉक्टर ने नू कही है, अगर कुछ भी सदमा लग गया, किमे इसी बात होगी ना, कोई घटना इसते किमे बता दिया, तो या दोबारा इसते ही भूंडी कंडीशन में हो जाएगी। हैं? और फिर जो ही फिलहाल घर में? या ए तो समस्या है, जब तो जी दुखी हो रहा है। के करूं, के ना करूं, कुछ समझ में नहीं आंदा। रिश्तेदार होंदा तो उस तै बोलूं, बतलाऊं, कुछ हल कड़े हो। वो काम गया है और सविता खातर छोरा देखण गया। रजनी, छोरा तो देखण गया है, पर रिश्तेदार तै किमे बात हो जब तो हल लिकड़े। और डॉक्टर ने न्यू कही है, उसके सिर्फ 10 साल पहले जो था वो याद है, और वो ही माहौल उसती देना पड़ेगा। अगर और कुछ बेरा लग गया ना तो वा मर जाएगी। फिर के बात होगी? वो ही घर है, वो ही माहौल है, सेम वो ही तो है। के है सेम? तन्ने अपणा काम देख्या है? न्यू थी तू। तो भाई, बड़ी मुश्किल तै मन्ने मेरी भाण उल्टी मिली है। आपां उसने नू नहीं खो सकते। जो माहौल उसने चाहिए, जिसा उसने घर चाहिए, जिसा वा छोड़ के गई थी ना, उसने सब कुछ उसा ही मिलेगा। तू पागल हो ली के, तेरा दिमाग चाल लिया? तू मान, मैं माँ धोरै फोन करूँ, माँ ने बाबू ने बुलाऊँ और तू उसने लिया। मान ले मेरी बात, तन्ने मेरी कसम लाग। के रजनी? तू चल, तू उसने लिया। सुनो के? हाँ। रजनी का फोन आया है। क्या कहती? एक बार उड़ै चालना पड़ेगा। के बात होगी? वो स्वीटी नै होश आ गया। अच्छा, चलो मालिक ने तो सुथरी सुन ली। म्हारे कान ते एक छोरी तो वो लगा ले ना यार, क्या बोल रहा था? नहीं, चलो यार, तो मालिक ने सुथरी सुन ली ना, तो म्हारे कान ते एक छोरी खोई बैठी थी। या तो अच्छी बात है, पर एक बार नू भी तो सोचो, रजनी का के होगा? मालिक एक बार हंसा दे है, एक बार रुवा देवे है। बेरा नी मेरी छोरी के कर्मां में के लिख राख्या है। श्याणा, इतने तो बुरे ना कर राखे थे छोरी ने, जो उसके कर्मां में यो सब कुछ चल रहा है। चलना तो पड़ेगा। हाँ, तो चलो फिर। चल, आजा। कित ले आया यो? अपना घर तो कोनी लागता, अपना घर तो गाम में था। 10 साल में के बेरा के के बदल गया है। बेरा मन्ने भी ना पहचाने थी एक बार तू। अजीब सा लाग यो है। के बावली बावली बात करने लगी, नू के यो है। तेरे घरे पहचान में ना आंदा। चलो बेटा, यो भी बढ़िया हो गया। अक तेरी माँ नै होश आ गया, ना तो तन्ने भी कितने साल काटे हैं बिना माँ के। और क्या? स्वीटी, आ गई बेटा? आ गई बेटा। स्वीटी, ठीक है बेटा। हाँ। आ जा। ठीक तो है नहीं? लाडो कोड बड़े हो। ठीक है माँ तू? मैं ठीक हूँ, तू ठीक है ना? इतने दिनां बाद देख के बहुत खुशी हुई तेरे ते। कोई ना, ये सब कुछ ठीक हो जाएगा। ठीक है। स्वीटी तो आ ही गई। बैठ जा बेटी। बैठ जा बेटा, बैठ जा। बैठ जा। बैठ जा, बैठ जा। इब अपना ध्यान रखिए बेटा। थारा प्यार था जो मन्ने ठीक करके उल्टी ले आया। फिर इब तो बेरा लाग गया होगा, यो अपना ही घर है। इब अपने लोगां के बीच आके तो बेरा लाग ही गया अक यो अपना ही घर है। चलो, यो भी शुक्र है, ना तो बाबू बावली बावली बात करती रहा थी। कित लेके जागा, कौन सी गाला में लिया, यो अपना घर कोना। अरे एक बार तो मन्ने भूल गई थी, बोला तू कौन है? या के कोई जानबूझ के थोड़ी करे हैं। बेटा, थम 10 साल की बात कर रहे हो, 10 मिनट में दुनिया बदल जाए सारी। तो कोई बात ना माँ, सारी बात इब्बे करोगे के? अरे छोरी, किमे चाय पानी बना ले, देख क्यूकर सुन्न बैठी है गुड़िया की ढाल। क्या हो गया? कुछ ना होया, ल्याऊं चाय बना के। बेटा, जो डॉक्टर ने परहेज बताए हैं ना, ये सारे निभाइए। ठीक है सर। अरे दिमाग पे घणा लोड लेने की जरूरत ना है, कदे इब्बे लाग जा काम करने, इब यो करना है, इब यो करना है, तेरे पे काम करे बिना नहीं रहा जाता। इब के लोड लूंगी, इब तो घर ना आ गई, इब तो मन्ने क्यां की टेंशन ही कोनी। तो ठीक है, फिर आराम कर। काम बस। खातर तो रजनी रही है रे। रजनी? रजनी भी आ रही है? अच्छा, आवगी क्यों ना, जब उसने न्यू बेरा उसकी बाहण आने लाग रही है, वो घरा रह जाएगी। अरे यो घर ए रजनी ने साम राख्या है। रजनी। ठीक सै तू? मैं तो ठीक हूँ, पर भगवान का कति दया कोनी। मेरी बेबे कितनी छोटी उम्र में विधवा बना दी, और ऊपर तै तन्ने मेरा घर संभालन खातर अपनी जिंदगी के बारे में ना सोचा। आते ही फिर शुरू होगी ना, ना चा पानी पिया ना और। मुश्किल तै तो इतने साल में ठीक होके आई है। आजा। रजनी, सविता, स्वीटी। तू ठीक तो है ना? मन्ने लेने ना आया, मैं काल की आ रही हूँ। कित जा रहा था तू? मैं तो बाट देखूं थी, अक मन्ने लेने बस तू ही आओगा, पर तू बेरा ना क्यों ना आया? मैं काम जा रहा था। मन्ने तेरे तै घणी ए बात करनी है। तू कित जा रहा था? और तू इतने दिनों में मेरे तै मिलण भी ना आया, के कति ए भूल गया था मन्ने? ना ना, इसी बात कोनी। मैं किते दूर जा रहा था काम से। तो फिर हॉस्पिटल में तो आ ही सके था। तो मन्ने तो बेरा ना था कि तन्ने छुट्टी मिलने वाली है। हाँ, बस तन्ने ही ना बेरा था। म्हारे घर के तो सारे आ रहे, अर तन्ने बेरा नहीं मैं आऊंगी। ठीक सै नहीं तो? ठीक हूँ इब तो। गोली दवाई डॉक्टर ने दी है ना, वे टेम सिर ले लिए। आड़े तो मन्ने चिंता करण की जरूरत ही कोनी, आड़े तम रहे। हाँ हाँ, मैं रहा। कुछ खाण का ल्याऊं? तू बता, तू के खावेगी? मन्ने कुछ ना खाणा, मन्ने तू दिख गया, वो ही बहुत है मेरी खातर तो। हाँ। के हो गया? कुछ बात है के? ना ना, कोई बात कोनी, बस खुशी हो रही है। खुश तो मैं भी बहुत हूँ, पर इतने सालां में बेरा नहीं क्यों सब कुछ बदला बदला लाग गया है। घर भी वो ही है, माणस भी वही है, पर सब कुछ अलग हो रहा है। सही कहे है भागवान, इन 10 सालां में बहुत कुछ बदल गया। पर तू चिंता ना करे, सब कुछ ठीक हो जाएगा। तू अपना ध्यान रख। इब तो मैं कतई ठीक होगी, इब तो मन्नै थारा ध्यान राखणा है। देखिए, क्यूकर धोली डाढी हो रही है। ठीक सै, मैं तेरे खातर कुछ लेके आऊँ? मैं ल्याऊँ कुछ बना के। नुए बैठाण खातर ल्याई थी के? के बोलदी ना चालदी, के टेंशन है? टेंशन का तन्ने के बेरा कोनी, तेरे तै बताई थी अर फोन पे। माँ ठीक होके घरां आगी अर 10 साल बाद आई है। तो फिर बड़ी अच्छी बात है, तो खुशी की बात सै, उदास क्यों हो रही है? तन्ने लागे अच्छी बात, सारयां के दिमाग में एक ए बात घूमण लाग रही है। तन्ने तो बेरा है, माँ जब कोमा में गई थी, जब मेरी मौसी का ब्याह कर दिया था बाबू गेला, तो मौसी कित जाओगी, नू बता। अर माँ के आगे तो हमने इब लग इन बातां का जिक्रा भी ना करया है। अर मेरे आगे मौसी सफेद साड़ी बांध के रहवे ना, मन्ने कती अच्छा ना लागता। यार, बात तो तू ठीक कहे, तीन तीन जिंदगी खराब होगी। यार, बात तो तू ठीक कहे, तीन तीन जिंदगी खराब होगी। अर फेर वो भी ये बात के छुपण की है, कदे न कदे तो बेरा पाटेगा। तो या ही तो बात है। अर मेरे तो इसे बात की टेंशन हो रही है, जिस दिन माँ ने इस बात का बेरा लगेगा, उसके दिल पे के बीतेगी। देख, गलती तो इस बात में किसे की भी कोनी, ना माँ की, ना बाबू की, ना मौसी की। किस्मत ए खराब है और कुछ कोनी। किमे कोनी, घणी टेंशन ना लेवे, माँ सारी समझेगी, पागल कोनी वा। सारी क्यूकर समझेगी? उसके दिमाग में तो या बात जाओगी, अक मैं बीमार के होई, अक मेरे बाबू ने दूसरा ब्याह कर लिया। दूसरा ब्याह कोनी, देख तू भी पालनी थी, तन्ने माँ का प्यार भी चाहिए था, ज्यादा तेरा बाबू ने दूसरा ब्याह करया। तो इस बात ने हम तो समझां हां, पर माँ थोड़ी समझेगी। जब तू टेंशन करे जागी ना, फिर तू कोमा में जाओगी, कित संभालदा हांडूंगा तन्ने? मैं तो कित्ते ना कोमा में जाऊं, तू नू सोचे है के या कोमा में चली जा और तू ब्याह कर ले। और पैंडा छूटे तेरे ते। हाँ। भड़क सै ना री तू। फिर इसे भड़क लागू तो छोड़ छाड़ दे, क्यों दुखी हो रहा है? पागल बात ना करे, तन्ने बेरा ना, तेरे बिना जी ना सकता मैं। जी ना सकता। अच्छा नू बता, तेरी पढ़ाई कैसी चल रही है? मैं तो देख, इन सब के बीच में कॉलेज में भी ना जाया जाता। पागल है तू, क्यों जिंदगी खराब करण ला रही है? पढ़ तो कम कम ले। पढ़ना तो है, मन्ने बेरा अगले महीने एग्जाम है, पर जाऊंगी कॉलेज में। जी ना करता जाण का, जब तै माँ आई है ना। किमे कोनी, कॉलेज में जाया कर, माँ ने तो घर ने संभालने बतेरे हैं। ठीक सै, चल आई भी। चल, और क्या करां? भी बाटें देखती होगी। वार होगी, कितनी देर ला दी आप ही ने। अच्छा। रजनी, हाँ, वो सिंदूर ना पाया मेरा, तन्ने बेरा है के कित धरया है? ल्याऊं मंडी में। चल, मैं आप देख लूंगी, मेरे पर गलती हो गई। तन्ने के बेरा कित धरया है सिंदूर, तू कर ले काम। ठीक है, मैं कर लूंगा ना। तो के बात होगी, पहले भी तो मैं करया करती बटन बंद। ना, मैं कर लूंगा बस। छोटा, उल्ट। बस कर ना यार। कुछ बात है के? मैं कई दिन तै देखण लाग रही हूँ कि आप मेरे तै दूर दूर रहो। ना ना, इसी कोई बात कोनी, बस क्यों छोटी छोटी बातां पर तकलीफ लिया करे, ज्यांतै करूँ था मैं तो। ये काम मैं पहले भी करया करती, जब तकलीफ ना हुई। तो फिर के बात होगी? मेरी तेरे तै कोई नाराजगी कोनी। नाराजगी तो कुछ कोनी, पर जिस तरीके तै आप मन्ने इग्नोर करण लाग रहे हो, उस तै न्यू लागे है अक आप मेरे तै दूर होना चाहो। ना ना स्वीटी, यो तेरे मन का बहम है। बस थोड़े हालात से चेंज हो रहे हैं। के चेंज हो गया? मैं बीमार थी, कुछ टाइम तक घर तै दूर थी, इब तो मैं उल्टी आ गई। इब तो सब कुछ पहले जैसा होना चाहिए, पर फिर भी पहला जैसा कुछ कोनी रहा। के बोलूं मैं, के बताऊं मैं तन्ने? कोई बात है तो बताओ। बात कुछ कोनी, बस यो सारा समय का हेर फेर है। तो समय के हेर फेर में रिश्ते थोड़ी बदले हैं। कौन कहे रिश्ते बदल गए? बस तेरे मन में बेरा ना के चाल रहा है कि मैं तेरे तै दूर हो गया, मैं तेरे तै हॉस्पिटल मिलण ना आया, तन्ने के बेरा मैं मिलण नहीं आया। आया करदा, पर तू होश में तो ना थी, तेरे खातर तो आया ना आया, सब कुछ बराबर था ना। हो सके है, आप तो इतने दिन दूर रही, तो मेरे मन में बहम हो, पर जो बात थी मैंने वा बता दी। ठीक है, मैं चालूं। थम आड़े? अर जे दीदी ने देख लिए तो? क्यों, के हो जाएगा? एक न एक दिन ये चीज सामने आणी है। बावले होगे के? डॉक्टर ने नू कही थी अक इसके 10 साल पहले की जो है ना, वा इसके आगे पेश होणी चाहिए। जब नू बेरा पाटग्या ना हम लोग लुगाई हाँ, तो वा जीते जी मर जाएगी। तो मैं और कितना बर्दाश्त करूं, कितना इग्नोर करूं तन्ने और कितना उसने? इग्नोर के करना है, जो मेरे भाग में लिख राखी वो मन्ने मिलण लाग रहा है। मानू हूँ, 10 साल में मन मिले पाछे दूर ना हट्या करें, फिर उसका भी तो जीवन है। मेरे ते पहले तो थारी घरआली आई थी। थी, पर तन्ने उस टाइम पर मेरा साथ दिया है जिस टाइम मेरा कोई ना था, मेरा घर उजाड़ हो गया था। क्यूकर भूल जाऊं मैं? तम मेरी बात मानो और पिछली सारी बातां ने भूल जाओ। इब दोबारा ते नू सोचो, वा ए आपकी घरआली है और मैं मेरा यो जीवन जिस तरह भी है, घरां जाके काट लूंगी। मैं माँ बाबू धोरै चली जाऊंगी, जो थारे बर्दाश्त ना हो रही तो। बर्दाश्त किसी बात करे है रजनी तू? तेरे सिवाय मन्ने कुछ ना दिखता। नू लागे है मेरे बसे बसाए परिवार ने वा उजाड़न लाग रही है। बावले हो गए के? या तो भगवान की मर्जी है। नहीं इतने साल बाद कौन न्यू इतना ठीक हो है? और कोमा में जाए उड़े तो एक जिंदा लाश हो है, और या आपकी खातर ठीक हो के आई है। जे मन्ने इस घर में देखना चाहो तो आप मेरे ते दूर ही रहोगे। आपने कसम लागे मेरी, मेरे प्यार की। बस कर रजनी, क्यों कसम दे के मन्ने बांधण लाग रही है तू, हैं? जे कदे थोड़ा बहुत भी प्यार करया हो ना, तो उस प्यार का वास्ता। रजनी। रजनी। हाँ भाई। के बात, रोवे क्यां तै? तू मन्ने माँ बाबू धोरै छोड़ आ ना। के मतलब तेरा? मतलब ठीक है, अगर जब मैं उरे रहूंगी तो इसका घर यो बस्या बसाया फेर उजड़ जाएगा। और मैं नहीं चाहती अपनी बेबे का घर फेर उजड़े। अच्छा, औरां की तो तन्ने सबकी जिंदगी दिखे है, पहले तो म्हारी जिंदगी दिखी। के उम्र थी तेरी जब बटेऊ छोड़ के चला गया था? वो भी फैसला हमने लिया, हमने जबरदस्ती करके राज ते तेरा ब्याह करवाया। अरे तू के करण लाग रही है, घरां छोड़ आ। कितनी जिंदगी त्याग में काटेगी अपनी? भाई देख, जो मालिक ने मंजूर है वो ही होण लाग रहा है। देख, नहीं तो इतने साल बाद या क्यों तो उल्टी आवे रे, क्यों मेरा घर उजड़े रे? अर देख, तू तो मन्ने समझ, राज तो मन्ने कोनी समझता। जब मैं इस घर में रहूंगी ना, वो मेरे धोरै आण की कोशिश करेगा, और जो किसे दिन बेबे ने देख लिया ना, सब कुछ तो इसमें गलत के है? सब कुछ तहस नहस हो जाएगा। एक बेटी ने माँ मिल गई और राज ने स्वीटी उल्टी मिल गई, और मैं यो जीवन माँ बाबू के सहारे, तेरे सहारे काट लूंगी भाई, मान। बेबे, किस पत्थर की बन रही है तू? जो भी है। भगवान ने बिरान माटी करके धर दी। तू मेरी बात को नहीं मानता। मैं तेरे हाथ जोड़ू हूँ, देख ना, मेरे पे यो काम हो और ना दोबारा अपनी जबान ते यो करिए। मैंने यो इतना जीवन यो फैसला जब मैं लिया था ना कि मैं उठण की, बैठण की उसने सोधी ए ना दी, वो कोमा में चली गई। बड़ी मुश्किल से फैसला लिया था हमने, तू नाटे थी। अर हमने फैसला करके ने तेरा ब्याह करया, अर इब तू न्यू कहे अक मन्ने घरां छोड़ आओ। तो वो सिचुएशन कुछ और थी। तो या तू भी समझ। मैं नहीं समझता। अर जो कुछ बेरा पाटे तो पाटण दे। नाश तो पहले हो रहा है, और होना होगा तो हो जाएगा, मरना होगा तो मर जावांगे, पर मतलब तू भी मन्ने इस पाप का भागीदार मत बनाओ रजनी। देख बेबे, मन्ने बड़ी मुश्किल ते कही थी तेरे ते, तू ब्याह कर ले, तेरा घर बस जाएगा। तेरी क्या उम्र थी? अरे तू पट दे ही कह, देख मन्ने घरां छोड़ आ, बावली हो ली, तेरा दिमाग चाल लिया। अर राज ते मैं बात करूंगा, राज समझ जाएगा इन चीजां ने। दोनों पागल हो गए। क्यों एक जिंदा जागदा इंसान ने दोबारा लाश बनाओ? जै इबकी बार उसका कुछ हो गया ने, तो वो जिंदगी भर खातर म्हारे ते दूर चली जागी। जिंदगी भर खातर, जिंदगी भर खातर। और मैं अपने आप ने कदे माफ नहीं कर पाऊंगी। मान जाओ मेरी बात। तन्ने सारी हाण अपनी बात ऊपर रखनी, तेरी सारी बात मान ली, पर या बात ना मैं मानूं। सुखी। हेलो। हाँ। के करे है? कुछ ना करती, तू बता। बस मैं कुछ ना करता। घर में सब ठीक है के? सब ठीक है। के चाल रहा फिर? चाल रहा था के, वो ही चाल रहा है। तू बता, इस टाइम क्यूकर फोन करया? कॉलेज में ना गया के? कॉलेज में ना गया मैं। तू न्यू बता, कद ती आपां दोस्त बणे हांडांगे? मतलब? मतलब के, मैं तेरे ते ब्याह करना चाहूँ हूँ। पागल हो रहा के? अरे ब्याह की तन्ने सोच भी क्यूकर ली? तन्ने तो बेरा है घर में के चाल रहा है। तो कम से कम बात तो कर ले घर ने, जब भी आगे बात बढ़ेगी। यार, माहौल ही इसा चाल रहा है, नू बता क्यूकर बात कर लूँ और किस मुंह ते बात करूँ? उनका ध्यान जब भी भटकेगा, जब तू किमे कहवेगी। मन्ने कोई ध्यान ना भटकाना इनका। और तन्ने बेरा है ना, मौसी बेचारी पहले इतनी दुखी रहवे है, उसके दिमाग में भी ये बात चाले है। अब जो जीवन इब उसने जीना ही ना चाहिए, वो जीण लाग रही है, कितनी मजबूर हो रही है। तो मैं किस मुंह ते कहूँ अक मन्ने ब्याह करना है? चल, तेरे पे ना कहा जावे तो मैं आ जाऊँ, मैं भेज दूँ रिश्ता। पागल हो रहा है के? थोड़े दिन और डट जा, इतने दिन डट गया जब, मैं खुद बात कर लूँगी घरां। बस एक बार मैं नू सोचूं हूँ, माँ ने क्यूकर इन बातां का बेरा लाग जा। ठीक से, तेरे पे ना कहा जा तो मैं आ जाऊँ, मैं भेज दूँ रिश्ता। पागल हो रहा है के? जब इतने दिन डट गया तो थोड़े दिन और सब्र नहीं होता के तेरे ते? अरे कर लूंगी मैं अपने आप बात। अरे रुकण में तो मैं पूरी जिंदगी रुक जाऊंगा। रजनी, तू कती टेंशन ना ले, मैं उसने समझा दूंगा। के समझाओगे? उसने शक हो गया और वो निगरानी राखी जा 24 घंटे मेरे ऊपर। खामखा की बात ना करया कर सारी हाण का। माँ, अड़ै के करण लाग रही है? और वो भी खिड़की में? जो कुछ इस घर में चाल रहा है ना, वो ठीक ना है। के चाल गया इस घर में? और के कहना चाहो थम? माँ, धो लियो हाथ, तो या कैनी ठुआ दो, एक बार भीतर धर दूंगी। डट जा एक बार, काला तेल लाग रहा है हाथ का। किसका फोन आ गया? देखिए, ठाइए एक बार, किसका फोन आया? आपके भी फोन नहीं बाजते रह सारी हाण। स्वीटी। स्वीटी का? हेलो, हाँ बेटा, राम राम बेटा, ठीक है के तू? के कह है? के बेटा? जरूरी बात करनी थी? हाँ बेटा, बोल ना। रजनी ने ले जाओ, क्यों? इसकी वजह तै मेरा घर खराब होण लाग रहा है। इतने दिन हो लिए, इसने किते और क्यों ना ब्याहते? तो बेटा, कोई बात भी हुई होगी, तै तो। के हो गया बेटा, खुल के बता। चाचा, बस इतनी ही बात है, अक रजनी नै आड़े तै ले जाओ, या मेरा घर उजाड़ेगी ना तो। ठीक सै बेटा, करूँ मैं तेरे चाचा से बात। घर उजाड़ेगी, मैं कुछ समझी कोन्या। अच्छा। छोरी की गेली। बात समझ में आ गई। वा नू सोच रही है, अक रजनी खामखां उस घर में रहण लाग रही है। और उसनै कौन बतावे कि राज का और उसका ब्याह हो रहा है। देखो ना, छोरी के लिए किसी भुंडी बन रही है। इस छोरी के तो जीवन में दुख ए दुख सै, पहले भी दुख भोगे, अर इब और भोगण ला रही। फिर श्याणा, एक बात बताओ, नू कद तक चालेगा? मैं उस टाइम पे कहूँ थी ना, अक सारी सच्चाई बता दी वहाँ। उस टाइम हालत थी सच्चाई बताण की? तो इब हालत है, इब है के? उड़ै उसके ऊपर के के बीत रही होगी रजनी के ऊपर, उसका ही जी जाणै है। समझ नहीं आ रहा, करां तो करां के। मेरी बेटी ने तो पहले भी बहुत ज्यादा दुख झेल लिए, इब तो वा भी टूट गई। आखिरकार वा भी इंसान है, पत्थर तो कोन्या। और ये इस हालत में सै, नू कहे कि इसने ले जाओ। के कहवां, कुकर समझावां? कुछ तो बता श्याणा, चुप रहने तै के काम चालेगा? या तो उड़ै जाके बात चालेगी। कदे आपां जावां और खामखां कोई और बात बढ़ जावे ने। तो आपां नहीं जावांगे तो नू भी बात बढ़ेगी। जिब उसने नू फोन करके बात कह दी, तो ले जाओ उसने, आपां नहीं पहुंचे तो बात और खराब होगी। चलो तो फिर देर किस बात की करो हो? आजा। आगे मामा थाम? कित चली? मैं तो किते ना जाती, थारी ए बाट देखूं थी। हाँ बता, के बात होगी? थमने बेरा है, आज माँ ने मौसी और बाबू बात करते देख लिए, और मन्ने ना बेरा वे के बात करे थे, पर माँ के दिमाग में पूरा शक बैठ रहा है। और या बात भी कह थी, अक इस घर में जो कुछ भी चाल रहा है, ठीक ना चाल रहा है। तो श्वेता, एक ना एक दिन तो छोरी बेरा पाटेगा इन बातां का। तो बेरा पाटेगा, फिर बता क्यों ना देते? हम किस दिन की बाट देखां, जिस दिन इस घर में बखेड़ा खड़ा होगा। मन्ने तो 20 बै कह ली तेरी मौसी ती, पर वा मानदी भी हो? आगे पाछे न्यू कहे, मन्ने घरां छोड़ आओ, घरां जाण दो। कोई बात है या? नू क्यूकर घरां चली जागी? आज लग मौसी ने के कुछ ना करया म्हारे खातर। इब माँ के ठीक होते हम एकदम नू थोड़ी कह देंगे, अक मौसी तेरा इस घर में कुछ ना रहा। या बात कहंदा कहंदा बोळा हो लिया मैं, पर उसके पल्ले ही ना पड़दी। तो या बात तो मौसी ने समझणी ए पड़ेगी। अर एक की तो जिंदगी खराब होवेगी, के तो मौसी की अर के माँ की। श्वेता, किसे की जिंदगी खराब ना होवे। तन्ने बेरा ने कितनी मुश्किल ते मनाई थी तेरी मौसी। पहले ही साफ नाटे थी, मन्ने ना करणा ब्याह, ना करणा। तो इब एकदम फिर ये फैसले लेण लाग गई। तो मौसी ने के बेरा था, अक उनकी जिंदगी एकदम ते इसा मोड़ ले लेगी। हमने तो थोड़ा सा भी अंदाजा ना था, अक माँ ठीक हो जाएगी। तो फिर तेरी माँ का भरोसा था के? मैं तो चलो कुछ ना, घणी टेंशन मत लेवा, जो होगा देखी जाएगी, तो सब कहीं ऊपर वाला का भरोसा है। ठीक है। कित जाओ थी तू? किते ना जाती, थारी बाट देखूं थी, चलो। के चलो? नू बात ने दाबे ते के बात दब्या करे, एक दिन तो बेरा लागेगा, आज नहीं तो काल। चाची, इब तम आगे, इब इसके कपड़े पैक करवा कर इसनै आड़े तै ले जाओ, हाथ जोड़ूं थारे आगे। क्यों ले जाओ? के दिक्कत है? दो रोटी आड़े खाण लाग रही है तो दूभर होगी के इब? हाँ, हो रही है दूभर। इसकी वजह तै मेरा घर उजड़न लाग रहा है। मैं इब इसनै और ना राख सकती आड़े। कोई बात ना बेबे, जै तू नू चाहे ना मैं इस घर तै चली जाऊँ, तो मैं चली जाऊँ। माँ, चल। हाँ, चली जा। इब तो मैं ठीक भी होगी, अपना घर अपने आप संभाल सकूं हूँ। रजनी। कड़े जागी? हैं? के करण लाग रहा है श्याणा? बस, बहुत होगी। बस, इस्से बात का तो मन्ने डर था। तन्ने मेरे बालक भी मेरे ते दूर कर दिए अर मेरा खसम भी। तन्ने मेरे घर पर डाका डाल। स्वीटी। या ए कसर रह रही है, मर जाओ, कट जाओ आपस में। नहीं, इसने शर्म ना आई के? बस। अपनी बाहण के घर पर डाका डालते हैं ना। छोरी चुप हो जा, के बोलण लाग रही है तू? सोधी है तेरे? माँ, कुछ तो सोच समझ के बोल। तन्ने बेरा भी है, 10 साल में इस घर में के होया के ना। तन्ने तो होश भी ना था। 10 साल तक यो घर मौसी ने संभाल्या है अर मेरे ते माँ आला प्यार मौसी ने दिया है। ना तो तेरी बेटी एक अनाथ की ढाल पलती। हाँ, तो वो इसका फर्ज था। जब मैं बीमार थी, इसने मेरा घर संभाल दिया। माँ। उसका मैं एहसान मानू हूँ, पर ये मेरे घर ते चली जा तू। मौसी ने ये फर्ज नुए ना निभाए। बाबू ने ब्याह कर राख्या मौसी गेल। हाँ बेटा। अर तेरे दिल ने ठेस ना पहुंचे, ज्यांते मौसी इस रूप में रहण लाग रही है। इसने के बेरा, या तो खुदगर्ज है। डॉक्टर ने जवाब दे दिया था, या मरेगी अक जीवेगी, कोई भरोसा कोनी। फिर मेरे घर का के बनता? मलियामेट। मौसी ने ये ब्याह मेरी वजह ते करया था, ताकि मेरी परवरिश कर सके, ना तो मौसी तो साफ नाटे थी इस ब्याह ने। अर गलती इसकी भी कोन्या, राज ने भी साफ मना कर दी थी, अक मैं ब्याह कोनी करूं। पर यो तो हमने हाथ पैर जोड़े कि छोरी का के होवेगा। तन्ने तो बेरा ही ना, माँ के बिना बेटी किस तरियां हो जाया करे। अर 10 साल की बात हो ली है। अरे बेटा, ये तो भगवान का शुक्र अदा कर कि तू आगी वापस, ना तो तेरी कोई उम्मीद कोनी थी बेटा। 10 साल पहले कोड थी या, सोच के देख अपने दिमाग में, पर ना, तेरे दिमाग में तो गंद भरया है अपनी बाहण ने। 10 साल थोड़े ना होते। तन्ने तो आज मौसी का एहसान मानना चाहिए। एहसान फरामोश, किसके एहसान मानेंगे? रजनी, तन्ने मेरा घर न्यू का न्यू बस्या रहण दिया। मैं तेरा एहसान कदे नहीं भूल सकती। ना बेबे, मैं 1% भी नहीं चाहूँ थी तेरी जगह लेना, पर इस 10 साल में कद राज गेला मन मिल गया, मन्ने खुद बेरा नहीं पाट्या। इस घर ते कद इतना लगाव हो गया। अर देख, तू चिंता ना करे, इब या जगह तेरी है, मैं चली जाऊंगी, माँ बाबू के सहारे रह लूंगी, तू 1% भी चिंता ना करिए। ना रजनी, या जगह मेरी थी, पर इब मेरी कोन्या। इब इस घर ते कोई जाओगा तो मैं जाऊंगी। तू अपना घर संभाल। स्वीटी, तन्ने कित्ते जाण की जरूरत कोनी। मैं ना चाहूँ कि तू अपनी औलाद तै अलग होवे। इब तन्ने सारी बातां का बेरा है कि मेरा घर क्यूकर चाल रहा था अर किस तरह बस रहा था। अर मौसी मौसी ए होवे, अर माँ माँ ए होवे। उसने इतने साल बाद माँ मिली है, इब इसके सिर पर हाथ ना ठावे। हम दोनों रल मिल के रह लांगे। हाँ बेटी, अगर तू कहेगी ना, उस तरह ही होगा। दोनों इस घर ने और स्वर्ग बनाओ बेटा, और म्हारी भी या ए खुशी रहेगी कि म्हारी दोनों बेटियां ने बढ़िया घर बसा राख्या है।